अगर आप भी चाहते हैं कि आपन म्यूजिक के वीडियो सबसे पहले आप तक पहुंचे, तो लाल बटन को दबाकर चैनल को सब्सक्राइब जरूर कर ले और साथ में बेल आइकन को दबाना ना भूलें। आप सुन रहे रामू सिंह के आवाज में। रामू सिंह के आवाज में। दही चिउरा के कहिल खिस्सा सुनला भैया अपन हिस्सा सुनावतानी दही चिउरा चलीसा। 14 जनवरी के होखेला सब केहू मनावेला। सब केहू भोरे स्नान करे पूजा पाठ के काम करे। घरे घरे खिचड़ी बनेला मिल के सभे खाला। तिल चिउरा के लाई बनवाई सब गोटा खूबे खाई। खान पान से भरल बखीसा सुनावतानी दही चिउरा चलीसा। आप सुन रहे रामू सिंह के आवाज में। गौरवनाथ पहिला गुरु खिचड़ी पहिले कोइले सुर तबे ताग सल बनिलाई फेरू। इहे दिन भगवान श्री राम पतंगुरा के कोइले नाम। सबके हु गंगा सागर नहाई गरीब सबके चाउर बटाई। सबके हु लाई किनी बांधेला सानी मीठा चीनी। पुआ पूरी खूबे बनाई दोस्तन सबके खूबे खियाई। सबके रहेला खाए के इच्छा सुनावतानी दही चिउरा चलीसा। आप सुन रहे रामू सिंह के आवाज में। भैया भौजी भोर नहाई अरवा चाउर के घूर लगाई। पूजा पाठ में हाथ बटाई। सब केहू कहे तिल तिल कह माई बाप के कहल कर। गुड़ तिल के पाग लगा के मिल के सब लाई बनावे। उहे तो हवे महापर्व हमहू तिल तिल अब कहब। 14 जनवरी के दिन बखास डीजे बजा के सब केहू नाच। रामू सिंह गौले खिस्सा सुनली हनी दही चिउरा चलीसा। संगीत रिकॉर्डिंग स्टूडियो बखरी बाजार।